ऑडियो वीडियो सुनने के लिए हमारे पटेल चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना न भूलें। डीजे दिलीप छोरैया सीतामढ़ी। तू उखड़ल बा घोरिया के नस हो ये राजा नया नया इल्म सीख के फीलिंग करावेला तू उखड़ल बा घोरिया के नस हो। डीजे दिलीप छोरैया सीतामढ़ी। तोहरे बाधन रजऊ कर जनियती हो काहे माराइल जाता दिन दिन मती हो। तोहरे बाधन रजऊ कर जनियती हो काहे माराइल जाता दिन दिन मती हो। नया नया इल्म सीख के फीलिंग करावेला तू उखड़ल बा ढोरिया के नस हो राजा नया नया इल्म सीख के फीलिंग करावेला तू उखड़ल बा ढोरिया के नस हो। डीजे दिलीप छोरैया सीतामढ़ी। लगता कि कदे बजावानी बहर बहाद हो फैशन फिरोज झलू मिल का सवाद हो। ए राजा लगता कि कदे बजावानी बहर बहाद हो फैशन फिरोज झलू मिल का सवाद हो। सीख के फीलिंग करावेला तू उखड़ल बा ढोरिया के नस हो ये दया रे